के अवाम जमा रूना जमा दोस्तान जमा करना टोल था अस्सलाम वालेकुम डेर मा लपारा स्पेशली डेर दे एजाज खबर अदा चीजें और न सड़े मा डेर कम दर्जे वाला सड़े मा और इकराम गाजी खान माल दुमरा हैसियत राक चिमाता वेना उमकड़ा मधु उमकड़ा मा और ब्याह रात खबर कोलो दगा रात दादे देर डेर घटा घटा मनना रुणो खबरा हकीकत माने केदल पकार दी और कम सड़े ची रियलिस्टिक ही हकीकत पसंदी आगा पजोन की कामयाब जनती रही दोरखान लाला के खदमात जुम मुतरद्दिफ माना दो खंबे पकार जमातर जो खदरो बगी अबू दोरखान लाला था वो विद नो टाइम माता दो खंबे मिलाई शुई दी जिद दे ममनूनिम और एहसान मंदिम नूरम खल को गाय बगाए चूंकि लिमिटेड फंड हो लेकिन दे आगे अखपल लिमिटेड हैसियत क्यों मुखाकार करे दे मुंग दे खबर तायद को खबर दासिदा जमा मर गुरु जिदी प दुनिया की दे हर चीज यो पैमाना है रोड नाप को लपारे एलोमीटर किलोमीटर मीटर किलो 2 किलो दा दे हर चीज यो पैमाना दा तालीम लपारा दी डिग्री यो पैमाना दा लेकिन सियासत दपार द्रे पैमानी दी यो हो कुम सड़े चे सियासत के आगे की खिदमत जज्बा पकार बल आगे यो खम मुकर्रर पकार दे द्रेम आगा सोशल वर्कर पकार दे दा द्रे वाला शिजुना मां अकबल पदी बच्ची की दा जमा खोरे दे रुआरे भी उनका को खोरे दे इकराम गाजी खान की कतरी दगी जोश जज्बा दगी स्पीचुम मां कतले दे दगी इखलाक और दगी सोशल वर्कर वर्कुम मां कतले दे उस दीजे के लोगों ने कंफ्यूजन दे माजरत सरदा खबर कोम ची मुमतदा पता लगी ची आया दोरखान लाला इलेक्शन कई दे मेयर इलेक्शन कई या इकराम गाजी खान इलेक्शन कई दे मेयर की जनरल की दीदी वजाहत मुंग ला पकार दे टोल ला चे मुंग ता पता लगी बया मुंग आग दगे मने अखपल फ्यूचर प्रोस्पेक्टस सेट को बहरहाल सासु टोलो ढेर शुक्रिया दा कोमा दिता थोड़ा ले और अखपल दे गाना दा दगा कोमा चे इंशाअल्लाह मुंग बा कदौर खान ला गए इकराम गाजी खान रा गए हर किस्म जानी माली ताउन दा बकौ वली चे मा सरे मुख्तसर को टाइम के जमा हजत पूरा कई नो जस को मचा सर जब चास सर जमा स दगा दे माल खपल कार पर मत कर दे जमा तो मरगरी खबर ओकड़ा गोरे गोए सर सरीगी हर बिजी सर न सरीगी असबी खुसर न सरीगी दगी मिसाल दे इंसानानो के दे गरीब बगरीब सरकी अमीर बामीर सरकी कल तक खाना नो बांधी चा सर रिश्ता शे रिश्ता हुआ है पर अगनूर की चा सर रिश्ता शे नु चा सर रिश्ते निश्ते नु देगी दुख दर्द के बाग सब दागी बस यो सियासी 2000 बशो बकी लड़ बशी वराचे कोम रिश्तेदारी अगर सड़ी सर स्पष्ट होगी रखई अगर सड़ी सर कीनी अगर सड़ी सर दुख हुई सी अगर सड़ी सर खर्च गई अगर सड़ी सर कबर करी अगर सड़ी सर मुल्ल उगवर गई तासो माता हुआ है जब बगैर रिश्तेदार का शिकार कई नो अगर बस तासो मदद पहला मो द्री तबके यो लोअर तबका यो मिडल तबका यो हायर तबका मिडल तबका को लाड़ा खत्म से उस सिर्फ लोअर तबका पादिशला मुंग गरीब गुरबा चुकुमी न खलक दा पादिशलू और दाम पहला 5% 2% दी महंगाई 10 ओलू जो 2% ई ला पखवारो गुजारा को यो सड़े द्रे रजी दिहाड़ी लगी और ब्याह जो मन बोल रहे नो
دوی کوم دي کېږي یعنی مونږ لاړو خاورو سره خاورې شلو دا خانان دونه د سیس کمې دی دونه څوک جوړوي دله دا کرسۍ څوک ورکوي دونه دا اوټونه څوک ورکوي مونږ ورکوو که نه نو راشئ سړو خپل ورور ډول نمبره کوو دومره احساس خو به یې د چا به تره زوی چا به ماما زوی چا به د ماشو زوی چا به اوښی چا به رشتهداري چا به قومي نو څه څیز لحاظ خو به کوي که نه ولې چې یو سړی نه ستا قومي صرف دا قومي یي که نه رشتهدار دي نه څه د پنچې غڼه دې هم رشته ورسره نه لګي نو هغه ستا په دغ او دغ باندې دغې باندې څه کوي دا شیزونه وګوره خپل په ذهن کې وخت بدل دی زمانه بدل ده د وخت نوي ریکوایرمنټس دي نوجوان طبقه باشعوره شوې ده لیټرسي ریټ ښه شوی دی خلک هوښیار شوی دی ولې صرف یو ځای کې موږ پسمانده یو سیاسي طور باندې موږ له پکار ده چې خپل اجتماعي سیاسي شعور بیدار کړو موږ خپل سړي له مخکې کړو موږ غریب سړي له مخکې کړو نن کراچۍ کې ایم کیو ایم ته وګورئ که د تړو نه ریړو نه کوم سړی چې کابل هغه اوچت کړ دی نو خپل ځان یې منوا وکړ دغه شانتې موږ دا مثال قایمول پکار دی چې یاره موږ غریبانانو کې ښایسته خلک هم شته باډي بلډر هم شته قابل هم شته پړه لیکه هم شته ولې موږ صرف هغې سره د خان نواب لقب نه دی لګېدلی چې موږ له ووټ نه ورکوو دا خو څه معیار نه شي معیار دا دی مونږ به الله په مخه کېږو مونږ به الله کامیابېږو زمونږ مسایل به الله ختمېږي چې مونږ کې څوک زمونږ ورور په مخه راشي څو پورې چې مونږ کې څوک زمونږ ورور مخې ته نه دی راغلی نو زمونږ کامیابي ناممکنات کې ده تاسو وګورئ 70-75 سال وشول د پاکستان جوړ شي کوم غریب سړی په مخه ته لري د کوم بچي نه مخکې ته څه ښه جواب میلاو شوی دی نه دی میلاو شوی د غریب بچی به ښه محنت وکړي ښه نمبرې به واخلي ښه قابل وي ښه خوبصورت وي ښه باډي بلډر وي لیکن هغې ته په آخري ټایم کې به ایکسکیوز شي چې بھائی ته ستا سلیکشن نشي کېدی ولې چې هغې سره وروستو نه څه سیاسي سورس نشته د هغې څوک تره سیاستدان سینیټر نه دی صوبایي اسمبلي ممبر نه دی قومي اسمبلي ممبر نه دی سیکرټري نه دی نو هغې غریب ته به څه میلاوي نتیجتاً هغه به واپس راشي ورونو اوس وخت بدل دی خپل ځان وپېژنئ خپل حیثیت وپېژنئ تاسو له هم دغه عمره حقوق دي تاسو هم دغه عمره مسلمانان یې تاسو هم دغه عمره پاکستانیان یې تاسو هم د دغه ملک باشنده یې ستاسو هم هغو سره یو خان نواب سره حقوق برابر دي نو بیا خپل حقوق اخلئ مه رایې کاږئ هغه به سیند راکاږئ خپل یو ورور به بخښه کوئ د هغې مرسته به کوئ هغې سره به ودرېږئ چې تاسو خپل یو ورور په مخه کړئ نو یقینا دا کامیابي ستاسو کامیابي تاسو کور ته هم راتلی شئ د هغې نه غریب ته هم راتلی شئ هغه په پټي کې هم نیولی شئ هغه په بازار کې هم نیولی شئ خپل ستا د یار دوست